है के? देख, सुणती है तो? हाँ, ठीक हो गए। अरे वो गाड़ी की चाबी ल्या दे। के करेगा इब? जाके आऊँ हूँ। रामपाल खातर के नाम है, रिश्ते की बात कर राखी है एक जगह। देख आऊँ, दिखावां छोरी। तेरे भी बात समझ में कोनी आंदी दिखै कि लंगड़ दिन नै कुण छोरी देगा? क्यां खात्तर रुपये फूकदे हांडो हो? 70 रिश्ते देखे हैं। पागल हो रही है तू। देख आऊँ, अच्छा दाऊं रिश्ता हो जाएगा ना, बराबरिया हो जाएगा। अपने टूक बना के तो खाओगे, ये वो भी तन्ने बना के देण लाग रही तू, इन तै। दो टुक्का जोगा काम करे है यो, खेत में काम करवा ले। आई बात समझ में? कितने ना इसका खातर बन्नो धरी। बाबू भी पागल होया रहा है, तू भी पागल होया रहा है। रोज इस गाड़ी में तेल फूक के आ जाओ हो। बाबू काल भी गया था, पूरा ठंडे पी के आ गया। आई समझ में? अगला ने बतांदे टाल कर दी। कोई इसा बाप बाप कोनी जो लंगड़ा का करम फोड़ेगा। अरे ब्याह तो करना ही पड़ेगा, ठीक है ना? लोग नू कह देंगे कि हम जमीन के चक्कर में यो राख दिया है और अपने जमीन अपने खुद हड़प गया, लोग वो भी ना जीण देंगे। कितने ब्याह कोनी हो, इसकी पांच ईंट लागणी है, ठीक? छिक लिए रास्ता देख देख के, बाबू की तो जुत्ती घिस ली। तू इसते ऊं भी तंग है, ठीक है? दोनों टेम रोटी देंदी ऊं तू कणताव है। मन्ने कद सी कह दी अक मैं रोटी कोना दूं। अरे तो भागवान, अपना तो काम में कम होवेगा। अच्छी बात करे तू। अरे करण, क्यां में घर में लड़ाई करो सो भाई? बाबू, लड़ाई के करूं था, आज वो के नाम मेरा दोस्त है मनबीर, उसते कह राखी थी, और उनका गाम में है के छोरी, बोला भाई आज ये मैं करवा दूंगा रिश्ता तो, घर बार। तो छोरी से तो अगला की इससे खतरा के? भाई, इसका रिश्ता हो और ना हो, ना होगा ना तो बेटा करण मोल की बहू ले जाना। बाबू, कितना ल्याओगे रुपये? रुपया लियावां बेटी, उते लियावां। फिर ना ब्याह होगा जिब के हो जाएगा? भाई, दोनों दो टुकड़े खाण नै है, मिला इसना मिले लांगी, खेत में काम करवा लो इस पे। भाई, मेरो फर्ज है दोनों बराबर करण को। ना, ठीक से बाबू। हैं, और ने ताना मारेंगा, नू कहा एक ब्याह दियो, एक कुआरो राख दियो। मैं जाके आऊँ ही, ठीक से। और तू जान न रहने दे भाई, सेती मैं चलूंगा। तू कड़े डोला सारा बैठ के ठंडा पी के उल्टा आया खड़्या होगा। तन्ने बाबू कति विश्वास कोनी? ना, मन्ने विश्वास कोनी भाई। सारे बाबू बेटो दोनों चला ले ले गाड़ी। आधी बार तो नोई गाड़ी की चाबी ले जा है और आधी रास्ते में जाके उल्टा आ जा है। हाँ, तो जिद्दे आज मैं जाऊंगा भाई। ब्याह नटो राख्या बस हांडण का, अगर रिश्ता करवा के आओ, रिश्ते का सहयोग कितने ना। अरे भागवान, 6 दिन अपने ड्यूटी पर जाऊं हूँ, एक दिन बचा है यो एतवार। अरे इसने क्या मैं रिश्ते में खो तो दूं मैं? एतवार बचा तो घर के भी काम होया करे। आई बात समझ में? चल भाई, आज मैं चलूंगा। चल, चल मैं बतलाऊंगा। बैठक में है के वा? चाबी के लिए आई थी भीतर ने? भीतर ले आई थी, उड़े होगी बैठक में। तेल टुकड़ा है वो फेंक फूक के आ जा। कोई बात ना भाई, ठीक से। लड़ाई ना करो बेटा। ले भाई, तैयार हो जाओ सूं, बाबू जा रहा है। ओहो, आज तो है ना, यो ला लियो सारो। मेरे भी बहू आवेगी। क्या बात? रामपाल, इब तो घणा ही बुरा हो रहा तू, और फेस फूस लगा के के करना चाहवे तू? और बुरा होना चाहवे के? भाभी, बुरा तो होना ही पड़ेगा। बाबू जा रहे से देखने, के और बात बने जा, और मन करूंगा सिट्टी लिया उन्हें। तेरा ब्याह का चक्कर में तने मेरा फेस वॉश ना सारा खराब कर दिया। ए भाभी, के फेस वॉश की बात पड़ी है? बहू आए पाछे सारे पूरे हो जाएंगे। हाँ, बहू आए पाछे तो उससे के सिंगार ल्या के देगा, मेरे थोड़े ल्या के देगा तू। और नू बता रामपाल, ये बाबू और तेरा भाई तो गए हैं देख, और तो किस्मत के खेल हैं। मैं भी नू चाहूँ हूँ, अक तेरा रिश्ता हो जा, वाई बात है, काम में हाथ बटवाण ने मेरी दुरानी आ जा। भाभी, पहले तो गांव वाले मने कुंवारा कहा कर दे, अरे अब तो सारे रंडवा कहने लगे। रामपाल, गाम राम का के मुंह पकड़या जा है, वो कहा करें जितने मुंह जितनी बात है। आ तू चिंता ना करे, बाबू और जा रहे हैं, के बेरा आड़ा बात बने जा। भाभी, बात तो जिद बनेगी ना, मेरे में कितनी दिख है, तने बेरा से एक टांग तो सोई, जांदे ही रिजेक्ट कर दिए सारे। और काम धंधा तो सारा करो ही सो फिर भी। काम तो करे है, फिर भी नू है, अगला माँ बाप है जो अपनी छोरी न देवा है, तो नू तो देखा भाई सुथरा छोरा होना चाहिए, कमा के खुआ दे। इब कमा के तो खुआ देगा, इब उनका बारना आगे जाके जब सब लोग ताने मारेंगे, अब के कमी था भाई म्हारी छोरी में जो लंगड़ा बटेऊ टोया है। भाभी, देख, मेरे में कोई बैल भी कोनी, ना मैं दारू पींदा, ना मैं होका बीड़ी पींदा, और फिर भी देख लेनी हांडू सूं, और लोगों के बेवड़े बेवड़े सारा ब्याह कर दिए। हम रोज पिटे अपनी बहू ने, और उनके ब्याह हो गए। कोई बात नहीं, चिंता ना करे, हो जाएगा तेरा भी रिश्ता। ठीक से भाभी। ठीक से। और नू करिए, तेरे बाबू और जा रहे हूँ और खेत में जाके लेबर पानी लगाया, ये कह के गए थे। ठीक से भाभी। ठीक से, और यो दे दे, लाई धो लिया हो तो मुंह। रुक जा भाभी, थोड़ा सा और तैयार हो लेने दे मन्ने। घणा खराब करण का कोनी हो, एक ही बार लगाया करें, कोने बुरा हो तो बतेरा, भगवान शकल सुथरी दे राखी है। भाभी, टांग कान की ओर ध्यान है, जा शकल सुथरी देख के। तो शकल तो तेरी सुथरी है, टांग कान तो के चाल दे कोन देख देता ना। ठीक से भाभी, मैं और ले दूंगा दुकान पर। और ले दूंगा, ठीक से, तो मंगवा लूंगी, की बात बता दी है। जा। भाभी भी बीच में आके खड़ा है। इनको तो बात बनाएगी। ले भाई, इतना अच्छी खबर लेके आ जाए बाबू, और मैं ब्याह का लाडू खाणा है सै तो। हाँ। ले भाई, शीशा भी कोनी लाग रहा, भीतर जाके देखूं शीशा किसा होया है। भाई कोनी। अरे रामपाल। ओ, आ जा भाई। अरे के हाल सै भाई? हाँ, ठीक ठाक भाई जमा। के बात है? आज तो चेहरा किमें अलग ही दिखै तेरा। ना, चेहरा तो ठीक सै भाई। नहा धो के आया नहीं भाई। अरे नहा धो तो रोज है, फिर आज तो किमें अलग ही दिखण लग रहा है। के बात सै बता? ना, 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 इसी कोई बात कोनी। अरे, के देखण आ रहा परंतु किसकी बाट देख रहा है? कुछ ना देखदा भाई। और ठीक ठाक सै ना? मैं तो ठीक हूँ। मैं तो परंतु जा रहा परले पन्ना में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, फिर यार, मन्ने किमें बात में रोळ लागा। तन्ने कोनी बेरा? अरे, समझ सकूं हूँ मैं, सच्ची बताइए। करण और राज फिर तेरे खातिर रिश्ता देखण जा रहे हैं ना? रविंद्र, ये तेरा भाई भी बटेऊ कुहावैगा। रे भाई, रहण दे बटेऊ कुहाण नै, सही कहूँ मैं तेरे ताई। एक काम करे, तू अपनी ड्रेस सिवाणी शुरू कर दे अर घोड़ी पे बैठा कर तेरे भाई पे। अरे रविंद्र भाई, तन्ने कोनी बेरा, गाम के ताने सुण सुण के परेशान हो लिया सूं मैं। अर इब तो ब्याह कराणा जरूरी सै। ले भाई, तेरे कोन्या समझ में, देख, कासण मांज मांज, कपड़े धो धो, हाथां में छाले पड़ गए मेरे। अर सर्फ तै है ना सारे हाथ की रेखा भी धो ली। तेरे कोन्या समझ। अरे भाई, और के बताऊं तन्ने, कह भी कोन सकदा। इसी इसी जगह सोट्टे मारे है, पूछे ना बस तू मेरे पा। ना रविंद्र, तू मन्ने बहलावै सै, तू न्यू चाह इसका ब्याह ना होवे, बावली बात करे है। अरे तू मेरा सबतै अच्छा मित्र सै, मैं तन्ने गलत शिक्षा दूंगा के? ये देख, आज राम भी बरसण लाग रहा है, वो भी न्यू चाहवै है कि आज ये काम होण आला है। अरे भाई, वो राम भी रोण लाग रहा है, एक और बलि का बकरा बणेगा, एक की और किस्मत फूटेगी, जिद ये पाणी पड़्या है आज। रहण दे रविंद्र, तन्ने सदा ही बिजकी मारी। अरे मैं बिजकी कोन मारदा, तेरे तै सच्ची कहूँ सूं, इब भी मौका है, समझ जा। रविंद्र, तू देख, मन्ने फालतू बात ना गेर दिमाग में मेरे। ठीक सै ना? तन्ने एक कहाणी सुणाऊं के? छोटी सी है, तावळा सुणा दूंगा, हैं? भाई रविंद्र, हाँ। देखो अच्छी है ना, वो ब्याह की कहाणी है तो सुणा। अरे फालतू बात ना सुणाइए मन्ने। ब्याह की सै। अच्छा। एक बार सै ना, एक गुरु और एक चेला हो सै। हाँ, हाँ। और चेला है ना, ब्याह करा ले है। अच्छा। और वह कितने पाछै उसका बालक हो जा है। हाँ, हाँ। और वो सिर पर टोकरा धर दे, उसकी लुगाई हो है ना वा, और वो हो भांड। तो वो जाण लाग रहे हो हैं, और गुरु उसने राह में देखा है। हाँ, हाँ। जिब बेरा गुरु के कहो है, उसका गुरु उससे नाट्या था कि ब्याह ना करावे, फिर कोन मान्या? फिर जब उसने देख्या ना यो कि उसकी लुगाई और बालक और वो सेती जावै हैं, तो गुरु ने के मिसाल दी, न मानी गुरु की, लेण लाग गया जग के स्वाद, आज सै सिर के ऊपर बालक का टोकरा, गेले सै भांड। अरे रविंद्र, कड़ै लेके बैठ गया इन कहाणियां, मेरे कोन समझ तै बाहर सै ये बात। अरे एक काम करिए, थोड़ी देर में आ जाइए, बाबू और करण आण आले सैं, और फिर देखिए, कोई ना कोई लेके आवेंगे आज तो जरूर। अरे इब कड़ै बन्नो लेके आवेंगे, वो तो रिश्ता लेके आवेंगे। अरे रिश्ता होगा तो सोच ले, बात बने जाएगी। ठीक सै भाई, ना मानना, ठोकर खाई अक्कल आवैगी, बादाम खाई भी ना आंदी आज के दिन तो। ठीक सै भाई, कदे तो सच्ची बात कर लिया कर यार। अरे ठीक सै, तू भीतर नै बैठ जा, बारिश आण लाग री, गल जाएगा किते, भीतर बैठ जा, भीतर बैठ के बाट देख ले फिर तू। बहू का आगे, बहू का चाहे इसा चीज हो सै, इस राम का आगे किमें दिक्कत कोनी। मूसलाधार बरसा होण लाग जाओ, फिर मैं उरे तै कोनी हालूं, जब तक बाबू ना आ जा। ठीक सै भाई, ना मानना, नूण जो गलना है तन्ने तो। हाँ, तू जा भाई। अरे इब्बे सै तेरे चा उतर जाएगा यो भी। कोई बात नहीं भाई। ठीक सै। ठीक सै। सांझ होण नै होगी अर बाबू इब ताईं कोनी आए, सारा दिन हो गया बाट देखदे। बाबू आ गया, बैठ बाबू। हाँ बाबू, के रहे बाबू? अरे कोनी बणी बात। कोनी बणी? अरे बाबू, मन्ने तो सारा दिन हो गया बाट देखदे नै। के बात बाबू, कदे बणैगी कोनी बात? चाचा। ठीक, आ जा भाई। चाचा, राम राम। राम राम भाई। ओ, के बाबू बेटा विचार विमर्श करण लाग रहे हो? ना, के विचार विमर्श करां था। अच्छा चाचा, न्यू बता। मन्ने जिक्रा सुना था, तम इस खातर छोरी देखण जा रहे थे, के बणी के बात? ना भाई। कोन बणी? रविंद्र, बड़े मजे ना ले भाई। अरे, मैं तो मजे कोनी लेंदा। मन्ने सोचूं हूँ किसके करम फूटण तै बच गए। अरे भुंडो मुंह ना करे। हैं? तेरा रिश्तो पक्को कर आयो। सच्ची बाबू? हाँ, सच्ची सै। चाचा? और एक बात सुन ले। हाँ। तकड़े घर की सै। हाँ। काम का हाथ नहीं लगावेगी। अरे बाबू, सारा काम तन्ने करना पड़ेगा। बाबू, मंजूर सै कोनी या बता दे। बाबू चिंता क्यों करे है, सारा काम मैं कर लूंगा। बस इस गाम का मुंह बंद कर दे एक बार। बाबू, मन्ने बहुत ताने सुण राखे हैं, तेरा ब्याह कोनी आवै, तेरा ब्याह कोनी आवै। बाबू, मैं रांडा कोनी बणना चाहूँ। अरे ओ, क्यों आंख्यां पट्टी बांध रखी? के करण रहा चाचा, वा ध्यान तो कोनी सुणदा के? सारा काम तन्ने करणा पड़ेगा। माफ कर ल्यूंगा भाई, कोई बात कोनी। अरे चाचा। देख ले, मंजूर सै कोनी तन्ने? बाबू, बहू जरूरी सै, काम जरूरी कोनी। हाँ। चाचा, इबी भी टाइम सै। ओ रविंद्र, चुप हो जा तू। मुश्किल तै तो बात बणी सै, इबी भी टाइम सै। तू के करणा चाहवै है? तू मेरा यार सै, मेरा दुश्मन सै? अरे मैं तेरा यार सूं, तेरे राह में जो कांडे आण लाग रहे हैं ना, उन्हें हटाण लाग रहा हूँ पहले ही। भाई, हाथ जुड़ा ले, कुछ कांडे कोनी आण लाग रे। अरे कोनी मानै भाई, हम बहुत तंग पाया सां, मुश्किल तै ताण लागी सै रविंद्र। अरे इब सै नै, क्यों रोड़ अटकावै सै भाई? ठीक सै। अरे तो चाचा, इब बू बू करे, कोई दिन में हू भी करेगो। ये हू पक्की भाई। करेगा। अरे राम राम करण भाई। भाई। ठीक सै के? राम राम भाई। अरे इसने समझा, अक्कल पत्थर पड़ रही इसके तो। बहू किसी की थी भाई? सुथरी थी के? मेरी तो भाई बात सै, बढ़िया है। मैं तो के देखूं था, बाकी के नाम सुणी है। अच्छा, अच्छा। ठीक है, हाँ। अच्छा, ठीक सै। सारी बात our new है, इब अपणे नै हाँ, हाँ। रुपये ले जाइए। हैं? 10-15 हजार रुपये। अच्छा। हाँ, और अपणे नै बढ़िया कोट पैंट हाँ। पहर लिए। वो तो मैं छेती चल जाऊं, इसका दिवा दूंगा। बढ़िया दिवा लिए रविंद्र, देख ले। कोट, ना ले जी, पैंट, बूट, बाट सब। करवा देगा तेरे। ये तो भी राजी कोनी मेरा ब्याह कराई। अरे भाई, कि बचेंगे हम रुपये, इसका फेस पर लगवा दूंगा मैं, सही करूंगा। अरे बाबू, बता दी, ध्यान दी तन्ने, वो सारी बात बता दी भाई। हाँ। इसने सारी मंजूर काम ना भाई रामपाल, सुण ले बात। एक तो लाख, तड़के मेरे तै न्यू ना कह दिए भाई नै यो के कर दिया। हाँ, हाँ। हैं? काम तन्ने करणा पड़ेगा। अरे भाई। देख, वो तो तेरी भाभी कर लेगी घर का भाई, इसमें के बात सै रविंद्र है, घर का तो कर लेगी मारवा, हैं? बाकी के नाम भाई, वो खाणा पीणा किमे खाणा है उसने, वो तो यो ही बूझेगा, हम तो बड्डे हो गए। भाई, माफ कर ल्यूंगा, ठीक सै ना? हाँ। भाभी को ना करियो चाहे। ठीक सै। ठीक सै ना? तम मन्ने काम बता दिए बस। ठीक सै। बस मेरे बहू ले रहे तावली सी। एक बात और आ रहा है। छोरी के तो 16 सिंगार आ रहे हैं, इसके 64 सिंगार करवाणे पड़ेंगे पहले, मन्ने इसा ढंग लाग गया। मैं जाया हूँ नोहरा कानी। हाँ, डांगर ठीक सै, संभाले हूँ, हैं? ठीक है। अरे बतला लो इतना। हाँ। बाबू, रुपये। किमे चाय पाणी पिया दियो। इस तरह कित के खामखा का है। हाँ। इस तरह कित के चाय पाणी पियावां थे। हाँ, और ये ठंडा प्या दी इसने बाहर ले जाके। ये बात है। पार्टी करांगे फुल। पहले मेरा घर आ, ठीक, हाँ। जरूरी बात करनी था। हाँ, हाँ। और तू न्यू कर भाई रामपाल, ठंडा प्या ले। जा, हम बाबू, ठंडा प्या दूंगा तन्ने भी। बाबू, बैठ जा, किसा चाय पियोगा? चाय पी, आराम से मैं बात बतला लेण दे। तू जा। भाई, हाँ। फिर कै दिन लागेंगे बहू आण में? भाई, चल लांगे आपां। अच्छा। ठीक है। तावले करिए भाई। बाबू। तू जा, इतना हम बतला लिया। आराम, कोई बात बतला, हाँ, जा। ठीक सै भाई, चल। चल, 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 चल। अरे, तन्ने कौन बेरा? इसने ना, हाँ। 30 वाला ठंडा ले लिए। अरे, घणा है, 30 वाला छोड़ तू, पूरी पार्टी चलेगी। अरे भाई, जय पूरी पार्टी करण रहने दे। सबके मुंह बंद कराने हैं। आ जा, पहले तो गली में बता के आऊं। बता के आऊं सब गली में, आ जा। हाँ, अरे, रुको ना, पाड़े को नाट जाएगा। हाँ। न्यू है, आजकल तो हमने बेरा ही है, घण्यां तो ले जाके करांगे के? ना, पाँच, पाँच जना घर घर के, हैं, और मैं देखो, टूम टाम तो सारी घालनी पड़ेंगी। वो तो बनवा लिया। मेरी माँ तो सै नहीं, ये जितनी जी मेरी माँ ने सुनीता के घाली थी, उतनी ही टूम मैं सारी जाया हूँ। तू जाया, सुनार के दिया हूँ। हाँ, और तन्ने सुनीता ने बेरो, सुनीता ने छेती ले जा, हाँ। वही बनवा दियो सेम भाई। ठीक सै। हैं? अर किमे जो कोई बात कोनी करनी। लहंगा चुन्नी लिए जो होया करे, वो मैं बात कर ल्यूं, पीसा दे द्यां, लहंगा चुन्नी आपकी पीसे पीसा धरे बाबू, 1.5 लाख रुपये तो धरे, तब ले आए। हाँ, तो वो धरे, तो पीसा पूछा द्यां भाई, कितना, हाँ। उड़ै 50,000 रुपये दे द्यांगा, 20 का, 30 का कहेगा आऊंगा। उड़ै के पहुंचावांगे आपां? वो तो अपने तै तगड़े हैं। हाँ, वो तो पहुंचाना पड़ेगा भाई, अपनो फर्ज सै वो, वो अपनी लाग हो सै। एक बात सै बाबू, लंगड़ दीन के भी ना किस्मत बाधे तेजी है। लेट बेशक रिश्ता आया हो, करम खींचे। इसा घर में अपना कुणबा का रिश्ता कोनी हो रहा। हाँ, हाँ। इब न्यू देखो, पार किसी की पड़ेगी। देखी जाए, खानदानी थ्यारी सै, ठीक समझ आया हूँ, और तम भी जाइयो। हाँ, मैं वो करण को काम सै। ठीक सै बाबू। आ जा बाबू। हाँ, ले आऊं बाबू मैं थाले। डट जा भाई। तगादा ना करे, आगे सिखा जा। अच्छा। हाँ। बहुत आया। वार्ता भी करांगे, रुक जा। अच्छा, कर ले भाई, आज सारी चीज कर ले। इसी दिन की तो बाट देखण आया था मैं। राजी हो रहा रामपाल तो। ले। ले। भाई, बेरा बता नहीं, के है यो? के है यो, बेरा बता ना? मन्नै कोनी बेरा भाई। लाडू है यो। हाँ, हाँ। अरे, यो ब्याह का लाडू है। अच्छा, अच्छा। खाओ वो पछतावा और ना खाओ वो पछतावा। फिर तो और खाऊंगा भाई। हैं? पछताना तो सै, इतना खा तो ले कम से कम। जो खाओ वही खाओ भी है, चलो। हाँ। चलो, इधर की चलो। आ जाओ भीतर। आ जाओ। किधर आगे गेला? ओए। कितनी गर्मी है। एसी का बटन, अड़ै तो एसी भी कोनी, यो पंखा है। ले बता, मैं क्यूकर रहूंगी इतनी गर्मी में। मेरी माँ नै भी ना सोची कोनी जमा भी। सरक ले। के सरक ले? नू बता, अड़ै एसी कोनी के? एसी? एसी तो छोड़, अड़ै तो कूलर भी कोनी। नू क्यूकर रहूंगी मैं? एसी के हो है? ना नू बता, तू इतना बड़ा हो गया, तन्नै नू ए कोनी बेरा एसी के होया करै। स्याणी, ये चीज शहरां में होंदी होंगी, गाम में तो ये कूलर पंखे हों सैं बस, अर उस तै म्हारा काम चल जा सै। थारा काम चलदा होगा, मेरा कोनी चलै। तन्नै बेरा है, घर में ना मैं 1 मिनट नहीं रह करदी एसी बिना। तू को रहंदी होगी, उरै तो रहणा पड़ेगा। अर मेरी भाभी नै कै साल हो गए, वा भी तो रहण लागी इस घर में। मेरी बात सुण, मन्नै तो उससे कोई मतलब कोनी, वा रहंदी हो या ना रहंदी हो, मन्नै तो एसी चाहिए तो चाहिए। इतनी एसी की जरूरत थी तो अपणे घर तै लेके आंदी। अच्छा, मेरी माँ तो देवै थी, फेर तेरा बाबू ए नाट गया बहू के हेज में। फेर नाट गया तो मेरे बाबू तो न्यू कही थी, थारा जी करै तो दे दियो, हमनै तो किमे चाहिए कोनी। अच्छा, ये तो वा बात होगी, मुंह तै कही भी कोनी अर मांग भी ली चीज, हैं? फेर उस घर में तो न्यू रहणा पड़ेगा बिना एसी। मैं कोनी रहूं, मन्नै कह दिया ना, एसी लाणा पड़ेगा तो लाणा पड़ेगा। मान जाया कर किमे बात नै। ज्यादा थानेदारनी बणन की जरूरत कोनी सै, अर आराम तै रह ले घर में। आंदी तै यो काम शुरू कर दिया के? मेरी बात सुण, मेरे पै कोनी रह जावै गर्मी में, लाणा पड़ेगा, चाहे तेरे माँ बाप नै कह, चाहे तेरी भाभी नै कह, इस चीज तै मन्नै कोई मतलब कोनी। तू तो आंदी तेवर दिखाण लागी। तो तेवर भी ना दिखाऊं के? तम होंगे जानवर की तरह रहंदे होगे, मैं इंसान की तरह रहूं। मेंटेन तो करणा पड़ेगा। ये जमींदारां में रहोगी तू, शहर में को रहंदी। मेंटेन करना पड़ेगा। या ना मेरी लाइफ में है ही कोनी कि मैं किसी चीज से मेंटेन कर लूं, मैं कोनी करा करदी। तो और कौन करेगा? तन्नै करनी पड़ेगी। बहू का तेरा शौक होता कि बहू लाऊंगा। ठीक सै, कौन माथा मारै तेरे तै? इसनै भी ले जा अर बात कर लिए घर कां गेल्यां। जमा ए हद है। उसने सोचा है, मैं इसकी आंगलियां पे नाचूंगी। इसनै नू कोनी बेरा मुस्कान के चीज है, इसे नै नचा देगी। इसनै के, इसके पूरे परिवार नै। इसका क्या असर, फोन आया? हेलो, हाँ भाई, हाँ ठीक ठाक है, हाँ ब्याह ले आए भाई। अरे तो ब्याह तो फेर तेरे रुपया के मैटर है भाई, तेरे रुपये अपने करार पर तेरे दिए जाएंगे, के हम नाटे हां? हाँ तो ठीक सै, ब्याह तै इसका के मतलब है? न्यू तो भाई 70 खर्चे होंगे घर में, तेरे तै बूझ के करांगे के? तन्नै तेरे रुपये टाइम पे मिल जाएंगे। अच्छी बात करै है, ठीक सै भाई। और इसी बात से तो टाइम तै पहले पूग जाएंगे तेरे। तेरे मन में इसी बात थी तो तू पहले बता देंदा मेरे तै। किसका फोन था बेटा करण? बाबू, उस मनबीर का था। अच्छा। जलन माच रही है, असल बात तो या है, 50,000 रुपये ठा राखे मन्नै उसके धोरै। अच्छा। हैं, और के नाम ही भी लाग रहा है, बोल्या रुपये दे, बोल्या हमने रामपाल ब्याह लिया, बोल्या मेरे रुपये ना दिए। तेरे रुपया तै के मैटर भाई रामपाल का ब्याह का, हम 70 खर्चे करांगे। तो न्यू कह टेम आए पर द्यांगा भाई, कै दिन करार धर के ल्याया होगा। करार धर के ल्याया था बाबू। आजकल बेटा ठीक है, अगर दुनिया आपके दुख तै दुखी कोनी, दूसरे सुख तै दुखी है। इनका बाबू नू तकलीफ हो रही है, जणू रामपाल ना पै ब्याह ल्याए। रामपाल के अपने ब्याहण का था, एक साची बात तो या है। हाँ, हाँ, या है सब, या तो ठीक है, या तो अपने खानदान की इज्जत की वजह तै हम कुकरे न कुकरे थाम घूमे फिरे हो। जब अपने मेहनत तै ब्याह ल्याए आपां, इज्जत थी अपने परिवार की, और उनके सुसरा कनु हो रहे के चार जने वो उसके भाई तो ब्याहे ना गए, और नीचे के नाम उनके बालक और लाग रहे हैं। हाँ, नू फिरे जाणू सरकारी सांड फिरे घणा। हाँ, कि कोई सा ब्याह हुंदा कोनी, जल गए। नू सै बेटा, घणा रुपया आलो घणो मरया करै। जबान कोनी उसके, रुपया आले के। हाँ। करार पर तो की भाई की जरूरत सै, हम तो ब्याह ल्याए, ना ब्याह ल्याए, के बोला था हमने टूम घाल दी, नू कर दिया। और चोखा बाबू, अपन घणा खर्चा ना लगाया, गोद पे लिया है, ना तो इस तरह बेइज्जती करा अपने। या बात सही कह सै बेटा करण तू। और बताऊं, असली तो वो रविंद्र सै, वो कदी मैं नू कहूं आग लगाणी आदमी है। वो तो उनमें से सांड नै कह दियो जाग जा, चोर नै कह दियो लाग जा। वो आड़ै तक गया, आड़ै तक जानी है। और उनके मूछ के नू पना के बैठ गया। बोल्या भाई के बात, बोल्या किस तरह मूछां नै पनावै है? बोल्या भाई आपां तो, बोल्या पार्टी लेके आए हैं, रामपाल नै पार्टी दी है, बोल्या रिश्ता हो गया उसका। हाँ। वो खाज तो वो ही चला आया था उनके। उसका तो बात ही ने घा के ऊपर मिर्च गेरण वाला काम कर दियो। जणा उरा कह को ना, जिद ए किमे न किमे छिलकेगा। बस। हाँ, ठीक सै बाबू नू, इब कल अपने सीजन में इसके 50,000 रुपये हैं और अपना कोई दिक्कत कोनी। और जो हलवाई हुलवाई के वो सारे मैं रुपये दे आया हूँ। कोई बात नहीं, कोई बात। और अपने टूम ठेकरी के सारे रुपये दे आया हूँ, अपना मांगदा ना कोई पीला पीसा। चिंता ना करै, नुए चलो गाड़ी मालिक चलाओगो। अरे। सियाणा आदमी नू कही थी, छाए और ब्याह रुक्या कोनी करया करै। कितना खर्चो लाग जाओ सै? अरे इब नू है बाबू, ऊपर एक दो कमरा अपना ऊपर घालना पड़ेगा। घाल ल्यां, कोई बात। हैं? अरे एक ये बड्डा गेट लगवा के और एक बैठक अपना आड़े घाल लेंगे। ना। इब थाम भी घेर अपना कितनी दूर पड़ जा है। इब घर में 70 बच्चा मने, थामने उड़े सारी बर तो ना दी जांदी। कोई बात ना, उड़े डांगरां की रुखाली हो जाए भाई करण, उड़े तो आदमी डांगरां की तो हो जाए। शरीर में डांगर को बेल फंसा ले, सुनो ऊपरों डांगर आ जा, वाड़ तोड़ी की। ठीक सै बाबू। मैं जाया हूँ नोहरा कानी। थम जाओ। हैं? अरे, एक बार खेत कानी भी चक्कर मार के ना। ठीक सै बाबू। हैं? ठीक सै। यो सही काम है, वो कट्या। वाह, बात सै, म्हारा तो खर्चा लग गया है, मूस्यां कै आँख होगी। ठीक सै। जब ब्याह ना करया था तो वो मुश्किल था, अरे ये बन्नो ल्या दी, तो यो जीना झाड़ हो रही है। एक बात सै, वो जिस टाइम ब्याह ना करया था, जब एकला बड़बड़ाया करता, अरे इब देख दोनों बड़बड़ाण लाग रहे। बड़बड़ाण कोन लाग रहे, लड़ाई माच रही है। आते रामपाल तमने सही कही थी, जब अपना उतारी थी बोड़िया बाहर, मैं लाडू में खाओगा तो पछताओगा, और ना खाया तो पछताओगा। हम रिश्ता देखण गए जब, अड़ा फेस वॉश ना रगड़न लाग रहा, थोबड़न मखा इब रे, इब तन्ने पूरा ना धोवेगी आके ने। देख, एक बात तो सुख शांति तो टूक कोन खाएगा इसते। एक बात तो है, खुशी तो करड़ी है इसके, पर इब ये जूत लागण लाग रही है, इन तो बेरा पाटा है इसने, भाई, ओ भाई नू नू करके था। सही है, मन्ने के मतलब है, मन्ने तो कर दिया बतेरा। ये मैं थोड़ी सुनूंगी, आज देख, इसने बैठा के मैं क्यों खुआऊं? यो जाण लाग रहा। अरे रामपाल, तोड़ना। के बात हो गया? क्या ससम सास हो रहा है? के बात होगी भाई? बस के बताऊं भाई? हैं? ये तो राजी और होना चाहिए, बहू ल्या दी। ये तो भाई तेरी सारी जो तेरे ताने में ना लग गई तो गाम राम भी नू कह है रामपाल का, भाई बात सै, उसका मनवीर का भी फोन आ लिया मेरे धोरे, उस समय हो रहा है, बोला के नाम है, ब्याह कर दिया था हमने रामपाल का। पार्टी ना दी। भाई। पार्टी क्यों? वो उस धोरे रुपये ले रखे थे, हैं? और वो बोला, हमने रामपाल का ब्याह कर लिया, रुपये ना दिए। म्हारे रुपये तेरा के मतलब है भाई? रुपये तेरे टाइम पे पूछ जाएंगे। देख के गई थी बहू, नू बोले, बहू तो बहुत सुथरी है, इतना रामपाल तभी। अरे भाई, बतलाया कोन था कि तू पहले देखी थी? के बात हुई? ये तो तरारा ही घणी करे है। तो भाई, तरारा तो देखे, माड़ा मोटा तो करेगी, शहर की है। और रही दूसरी बात, काम की बात ना उठी थी। एसी मांगे है, काम तो मैं कर लूं, वा कर लेके दे बे। एसी? हाँ। एसी मांगे है? काम, काम म्हारा घर में एसी कोना, नु को तो जिसा ब्योंत है ना म्हारा घर में, नु को तो आराम तै रह ले। वैसे? ये भाई मन तो न्यू कही थी, मैं सारा काम कर लूंगा, फिर उसकी डिमांड पूरी कौन करेगा ये? वो तो कोनी डिमांड भी, वो बात, ब्याह के लाया तो रामपाल, डिमांड तो पूरी करनी पड़ेगी। वो क्या हम करांगे? बेतुकी डिमांड कित तै पूरी होंगी? आज एसी ले आए, मान ले, तड़के बिल कितना, 4-4, 5-5 हजार बिल आओगा। इतनी हम तनख्वाह ना लेंदे आड़े, इतना खेत में के ना हुंदा। फिर या बात तो मैं की जिम्मेदार हम, कड़े एसी सै अपने, कूलर लेने मुश्किल हो जाए हैं। भाई समझा कर रामपाल, इब हम तो बड्डे हो गए, इब कुकर कंधे कंधे शर्म आवा हमने। भाई मेरी तो सुनिए कोनी एक बात भी। कोई बात नहीं रामपाल, मैं समझा दूंगी। बालक समझा देगी। नई नई आई है तो समझ जाएगी। ठीक सै भाभी, तू ही बात कर लिए। और तू कलेश ना करया करी खामखा। ठीक सै। भाई, मुश्किल तो ब्याह है, कड़ा कलेश करूं मैं कहो ना, वो काम कर लिया कर अपना। इब शुरू में लड़ाई करोगे थाम, तो नु क्यूकर घर बसेगा? हाँ। एक ना तो नीचे खेना पड़ेगा। एक काम करे, खेत कान चक्कर मारया और ट्यूबवेल पर नहाया, हैं, अरे भी नल तनका कोनी काढे के, अरे टिकन देख, नु का नु राख रहा है। भाई, रहने दे कई दिन तो। अरे तो चोट लाग रही मेरे। अच्छा। ये नु भी मारेगा मन्ने। तो भाई नु बता। हाँ। आज तो ब्याह है सर, ये थोड़ा थोड़ा टिक्का दिखण दे, दूसरा पड़ोसियां जल डेली नहा के लगा लिया करे, बेरा लाग जाएगा भाई, हाँ, ब्याह हो गया। पड़ोसियां भी बेरा पाटना चाहिए, ब्याह हो रहा है। हाँ, तो ठीक सै, तड़के फिर मैं उसने भेज दूंगा तेरे गेली, मोनू ने, ससुराल जाके फिर टिक्का कढ़वाया ये। ये भी मैं खेत में कोन जाऊँ, ये पे। कोन जा? ठीक सै, तो नहा लिया रे, कपड़े बदल लिए अपने। ठीक सै। हाँ। ये भी उसने भी तो ठंडी करनी पड़ेगी। कोई ना, हो जाएगी भाभी। हाँ। हो जाएगी। तने बेरा सै ना, बुलानी पड़ेगी वा। खाने पीने की चीज तो ले दूंगा, भी एसी एसी मेरे को कोनी आऊं भाई, देख। कोई ना, एसी भी आ जाएंगी, टाइम सिर सारे काम हो जाएंगे। अपने आराम ते भाई, बुला चुपड़ा के राख, हैं? बुला चुपड़ा के रखूं भाई, वो तो चिंगारी है मेरी, मेरी आग बरसा है। भागवान, तू समझा दे इसने, मेरे समझे तो कोनी समझदा है। मन्ने तो समझा दिया, समझाना था, ये मेरा बस की कोना, मन्ने तो बतेरे काम है, ये भी नहीं एक आगे पाछे थोड़ी ना हांडे जाऊंगी मैं। भाई, घर के काम तो तेरी भाभी करी जागी, और ये एसी कूलर मांगे, वो तन्ने करना पड़ेगा रामपाल। कोई तरीका तू ही बता दे बुलाण का, मन्ने तो बेरा कोनी, मेरा कि मैं कोना ठीक से समझ जाएगी, ये रगड़ ना खाओ बिना काम ने। ठीक से। अरे मैं कि मैं खाने की चीज ले आऊं, उस खातर कि मैं राजी हो जाता हूँ। ठीक से। लिया। ठीक से। ये भी आधा बावला है, बूते है, जामदे मर जांदा तो नाड़ दूंदा। ये बहू ले दी तो ये ऊं दुखी हो रहा है, रेबला जब तो इसका बहू बहू हो रही थी। ये के खान का लिया होगा, इसने के बेरा है। ये टॉफी कुरकुरे खा, कुरकुरा भी पाँच आला खा रहे हो। ये वा मांगेगी 20 वाले, अंकल चिप्स मांगेगी वा। हाँ, ठीक से भागवान, मैं भी देख अपने जाए में एक बार खेत कानी, यो तो नाट गया, मन्ने के क्या नाटी काम थोड़ी चल रहा है। हाँ, तू खेत में कमाई जा इबे, ठीक है, अर मैं यो घर का धंधा करण नै। कोई ना, समझ जाएगी। माड़ी मोटी तू समझाओगी ना, तो ठीक हो जाएगी। मैं के समझाऊंगी, कै दिन समझाऊंगी मैं, नू बता दे, कै दिन समझाऊंगी? इब आंदे ए छेछर पाड़न लागी। कोई ना, जा एक बार। मन्नै तो कदे नै एसी मांगी, अपणा घर का भी देख के चालणा चाहिए आदमी नै। जा आ, एक बार समझा दे। और मैं मोटर के तार लगा दूं। मोटर का कोनी, चलाए दे, देख ले पाणी आ रहा है कि ना आणा है। ऊपरली टंकी में पाणी खाली हो रहा है। ले भाई, सारी बेल हरी होगी सै, पाणी पुणी घाल के। यो के करण लाग रहा है? आ गई। अरे यो कुर्ता पजामा? के बात है? कुर्ता पजामा जमींदारां में तो यो चाल्या करै। काल तो तू पैंट शर्ट पहन रहा था, इब यो के था? अरे न्यू किस तरह है? मुंह मां धो के आई सै कोनी? मुंह मां धो के? सारी रात नींद कोनी आई। क्यां तै कोनी आई? क्यां तै कोनी आई? अरे इब उठी सै तू? मेरी बात सुण, इतना घणा टाइम कोनी होया, इबे 8 ए बजे होंगे। 9 बज रहे हैं, 8 ए बजे होंगे। तो शुक्र मान, 9 बजे उठी हूँ, घरां में 11:30 बजे उठा करदी। भाभी 5 बजे उठ ले सै अर सारा काम धाम करै है, किमे थोड़ा मोटा काम करवा दे कर गेली लाग के। अच्छा, पहले तो तू मन्नै नू बता, मन्नै तेरे गेले ब्याह कर रखा है, तेरी भाभी नै कर रखा है तेरे गेले ब्याह? तो भाभी नै कर रखा, वो भी इस घर में बहू आ रही सै, और तू भी बहू सै इस घर की। हाँ, काम तो करना पड़ेगा। तो तू माला तो उसकी जपै है ना सारी हाण। तू उस पर सीख ले किमे, बड्डी सै तेरे तै वा। चल इन बातां नै छोड़, मैं तेरे गेले बहस कोनी करना चाहती। हाँ। वो ग्रीन टी बना दे मेरे खातर। Green tea? किसी ग्रीन टी? लासी राबड़ी पी ले उरै, जमींदार आदमी सां हम। ग्रीन टी होया करै, सुबेरे सुबेरे पिया करै अनपढ़ लोग। कड़ै टकर गया तू मेरै। म्हारै तो चाह पिया करै सवेरे सवेरे, ग्रीन टी का मन्नै कोनी मतलब के हो है। माँ कसम, तेरे तै अच्छा ना मैं किसे भिखारी गेले ब्याह करवा लेंदी ना, वो ठीक रहंदा। अनपढ़ गेले बांध दिया मेरी माँ नै। भिखारी गेले ब्याह करा ले यार। और तन्नै किसे चीज का बेरा है के नहीं बेरा? सारी चीज का बेरा है, बता के कोनी ल्याके दी तन्नै? Green tea. जो अपणा घर में चीज सै वा बोल, तन्नै किमे बना के खुआणा है तो वो खुआ दूंगा। थारै गाम में दुकान कोनी? दुकान तो होगी थारै गाम में इसमें। दुकान की चीज घणी अच्छी कोनी होंदी, और कदे कदे खाया करें। सवेरे पर दुकान की चीज खाओगी तो दिक्कत हो जाएगी शरीर में। ओ बेदी, डट जा, घड़िया नहीं तू बेद बणन लाग रहा। डॉक्टर भी नू बताया करै, ग्रीन टी पिया करै। एक तो सारी रात नींद कोनी आई गर्मी में। नींद तो जिद आवैगी ना, किमे काम धंधा करेगी, ठाली पड़ी किस तरह नींद आवैगी? तन्नै तो रे, किमे बात हो, उस बात नै ठा कै रबड़ की तरह बढ़ा देवेगा, नू नी कम कर दूं उस बात नै। किमे मीठी बोल लिया कर। मेरे तै बकवास करने की जरूरत नहीं है, अब मेरै हाथ लगाया ना कर। बावली सै के तू? परे नै हो ले बस। एक चीज काम की कह दो, वो नू 70 बार पूछै, वो के होवै है? क्योंकि किमे बेरा ही कोनी इसनै, दुनिया में नुए आया खामखा। बावली नू कोनी करया करै, तेरी ढाल। चाल, भीतर बैठ के बतलावां। रुक जा तू, बैठ जा, मैं आपां चली जाऊंगी, हाथ है मेरा पैर भी। किसी बहू सै भाई यार, नई नई चीज मांगै सै, बेरा कोनी ग्रीन टी, किसी ग्रीन टी हो सै। इब इसनै कड़ै तै ल्याके दूं ग्रीन टी भाई? भाभी नै पूछूं के हो है। अच्छी बणी भाई, किसे नै बताण जोगी कोनी। ये तो सच में भुंडी बन गई। पहले ही ठीक था इसतै तो। के करां इस बन्नो का ही। रामपाल भाई। हाँ भाई। राम राम भाई, क्या हाल है? ठीक सै भाई हाल। अच्छा, और गृहस्थी किसी चल रही है तेरी? हाँ, खूब बढ़िया भाई, कमी ए कोनी गृहस्थी में तो। अच्छा, कदे चार चांद लगा दिए भाभी नै के, हैं? चार चांद तो भाई के पूछे ना बस। के बता, आड़ै क्यां बैठा तू, और किमे चेहरा भी उतरा उतरा लगा तेरा? कित बैठूं भाई, और कित ठिकाना तो कोनी बैठण का। के बात यार, भाभी रही घरां, उसकै धोरै बैठ, प्यार की दो मीठे मीठे बात बोल उसतै। भाभी तो इब तक उठी कोनी है। हाँ? और सवेरे का भूखा बना बैठा हूँ मैं। ओ भाई, जो सूरज है ना, सिर्फ आधा ऊपर नै जा लिया, 2 बज रहे सैं दोपहर के। भाई, उठी कोनी है? भाई, वा तो सुत्ती है तो ठीक सै, और जब उठ जाएगी, हाँ, तो बेरा नी के के चीज मांगेगी। इसे इसे चीजां के नाम ले, ग्रीन टी, बेरा नी सैंडविच, बेरा नी के के बोलै है। मन्नै उन तो नामां का भी कोनी बेरा। Green tea? हाँ। अरे अपणे बाप दादे काली चा पी पी मर गए, अब उसनै ग्रीन टी भावै है। के बेरा भाई, किसी ग्रीन टी सै, सैंडविच अर फलाना ढिकड़ा, मन्नै तो सैंडविच? अरे भाई, ये शहरी चोचले होया करें। बेरा कोनी भाई, ब्याह तो गाम में करवाया था, ब्याह शहर की कुछ बन गई, बेरा ही कोनी। अच्छा, तो तू आड़ै किसकी बाट देखण लाग रहा है फिर? टाइम पास करूँ हूँ, बाबू और भाई व भाभी जा रही खेत में। हैं। वो आवैंगे, जिद किमे टुकड़ा मिलेगा। के बात है, रोटी पोई भी ना? रोटी पोणी, वो सवेरे बखत तक खोदी काढण चल गए थे बखत ही। अच्छा, तो भाभी के बात जमा ए रोटी भी ना पोंदी के? किसी रोटी पो थी, रोटी तो मन्नै खुआणी पड़ै है ना पो कै। हाँ? और? तू तो तेरा हाथ चून थोड़ा थोड़ा लाग भी रहा है यार। के करूं भाई? नाटै तो, ब्याह ना करावै। के बन गया? रविंद्र भाई, या तो जो तेरे में बणनी सै वा मेरे में बन गई। अरे मैं तो तन्नै दुश्मन लाग्या था जिब, हैं? बहुत समझाया। अरे मैं तो ब्याह का लड्डू खाई पछताऊं हूँ, ना खावै। फिर तू भी असली रामफल मान ले। अरे मान्या नहीं। मान्यो के, ये गांव के ताने भी तो कितने थे, सारे मन्नै न्यू कहा करते, तू तो रांडा मरेगा। इतना तो रांडा मर जाए, वो ही ठीक था। ठीक सै भाई, संभालूं जाके मैं उसनै। कदे वा उठी पावै और कांस करी पावैगी। अरे बैठ जा 5-4 मिनट तो भाई, तो अरे सुख दुख बांट लेंगे। अरे के बांट लेगा, वो अधर ठा देगी सब किमे। अरे ठीक सै भाई रविंद्र, मैं जाऊँ। बात तो या है, मन्नै भी जाके वो बर्तन धोणे सैं, मैं भी संभाल भाई, तू अपने संभाल, मैं अपने संभालूं भाई। देख। अरे ठीक सै भाई। सुन तारिणी, मन्नै कहूँ थे एक कप चा बना देते। क्यों, तेरा के हो रहा है? तू भी तो बना सकै है। तो आप बना दोगे तो के हो जाएगा? मेरा सिर दुखै था। ते सिर दुखै, और किसे का सर है कोन्या? एक तो तू देख कै बजे उठी है, 11 बज रहे हैं, यो कोई टाइम है कोई उठण का? सारा घर का धंधा कर दिया मन्नै, और कै दिन हो गए तेरे तक बेड पर चा देंदी आणा, इब के मैं नौकरानी लाग रही हूँ तेरी? तो एक कप चा दे दोगे तो के हो जाएगा? इतना काम तो करो हो। तो इतना काम करूँ ना, तेरे बाप की नौकर कोना लाग रही। आई बात समझ? बराबरणी है, बराबरणी बन के रह तू। एक तो मेरी बात सुन, मन्नै किमे कह ले, मेरे बाप तक पहुंचने की जरूरत कोनी। तो अपना आप कर ले ना, क्यों काम करण लाग रही सै कुहाण के? क्यों काम करण लाग रही है कुहाण के? किमे कहा मैं तेरे तै, प्यार तै बोली होगी। ना, इतनी अमीर बाप की बेटी कोना तू, इतना धन वो चाहिए था ना तन्नै ऐश आराम है, तो अपणे घर तै ना नौकरानी ल्यांदी, आगा आगा हांडे जांदी, तेरे चा के कप ठांदी। मैं तो ना सारी चीज लाऊं थी, फिर सुसरा नै कोन लाण दिया। फिर सुसरा का मार टक्कर, मेरे तै क्यों कहण लाग रही है? मैं कौन सी तेरी आगा आगा नौकरानी लाग रही हूँ जो तब खाट पे बैठी चा दूंगी तन्नै? बना ले और पी ले। आई बात? बना लूंगी मैं अपने आप पे, ठीक सै? हाँ, तो बना ले फिर। भाषण देने की जरूरत कोनी। हाँ, तू भी स्यामी मत बोल्या कर मेरे। तो तू स्यामी बोलेगी ना, तो सुन भी लेवेगी सी ये। मन्नै के कह दी तेरे तै? अच्छा, किमे कही भी कोनी। तू ही आई है झक मारण, चा बना दे। मेरे ना इतना दिमाग में कीड़े कोनी जो मैं तेरे गेल माथा मारूंगी। या तो कहूँ मैं। ना प्यार तै न्यू कह देंदी कि तू बना ले अपना आप। तेरा के हो रहा है? सिर औरां का भी होगा। यही तो बात कहूँ, तेरे दिमाग में है ना, तेरे दिमाग में कीड़ा बड़ रहा है। आई बात समझ? ले उससे का सर पर चढ़ जा तू। हाँ, तो मैं कोना सुणूं, तेरा धणी सुणेगा। मैं चढ़ूं सिर पे? चढ़ूं सिर पे, बना ले, पी ले। और मेरे तै कह भी ना दिया। हाँ, तो बना ले, कोई शान कोन दिखांदी तू। सारा घर का काम करूँ, रही भी इस महारानी नै, पूजो इसनै। मेरा ने कितनी अमीर बाप की बेटी है। एक तो ना, मैं चुप होगी ना, तो चुप हो जा, बोलना मत। हाँ, तो मेरे स्यामी भी ना बोल्या कर तू, और ना मेरे तै काम की कहेगी। अपना बराबर उठ के कर लिया करे। आराम तै चली गई थी ना मैं। ना बाबा, कदे तो इसनै बंदड़ी नै रियल जूस दो, इसनै कदे किमे दो। घर नै चाहे सुक्के टूक ना मिले हो, अड़ै पूरे भाषण गाडण लाग रही है। तन्नै तो मिले होंगे ना सुक्के टूक। मैं तेरी ढाळ ना छेतर कोना झाड़ती, ठीक है, अपना घर देख के चालण लाग रही हूँ। इतनी हवा में ना उड़ा, नीचे पड़ेगी। बेरा सै, चल। सुधर जा। और अपना बराबर का बढ़ा रखे हैं। बढ़ा रखे, अपने दम पर बढ़ा रखे, मेरे फालतू ना जा, बता दी है। आई बात सुन, घर का काम है ना, घर का काम बराबर करेगी, ठीक है? मैं? हाँ। बहम है ये तेरा, और बहम में रहेगा। मेरा क्यों रहेगा? न्यारी हो जा। मेरी कौन सी तू मेरी सगी है जो तेरे सिर में पूजूंगी बंदड़ी नै? आगे होगी बात, न्यारी हो जा, क्यां तै हो जूं? तेरे जिसी नै तो राखण तै अच्छा न्यारी पटक दे, कम से कम अपना तो करके खाओगे रांडी रंडुए। एक तो ना मुंह संभाल के बोल ले, क्या बोलण लाग रही है। उसनै कहंदी होई किमे, मेरे तै किमे कहण की जरूरत नहीं है। कुहाण के काम करे है, ठीक सै। के काम करे, एक चा की। तेरे जिसी आ जा ना, तो न्यू ही बोलना पड़े है। मैं तो न्यू सोचूं थी, ले दुराणी आओगी, सही है, काम में हाथ बटवाओगी, या क्या तो महाराणी आगी। मैं भी तो सोच रही, ननद जिठानी होगी मेरी सही, मन्नै के बेरा जिठानी डैण आ जाएगी। वो तो बेरा है, कौन सी डैण है, आके ना घर का तीन तेरा कर दिए। तो बेली सै। तन्नै है काम, काम में कर ले तो सारा रोले खत्म हो जा। सारे रोले तो काम के पड़ रहे हैं, काम क्यों कर ले? ऐश आराम भावै तन्नै। रामपाल। हाँ बाबू। क्यूकर लेट रहा सुमन के? हाँ बाबू, बस सिर में दर्द हो रहा था थोड़ा, काम कुम करके लेट्या था बस इब। अच्छा। बाबू, के करूं, मैं तो घणा दुखी हो लिया। क्यां तै रे? इस बन्नो तै। मन्नै तो बेटा पहले तेरे तै या बात खोल ली थी। देख रामपाल, काम करणा पड़ेगा, काम कौन करेगा? तू भी बाबू ठीक सै, मैं कर ल्यूं काम। बाबू, काम तै परेशान इतना कोनी, जितना इसके ताना तै परेशान हो गयो। या काम तो करावे करावे, ऊपर तै बाबू ताने भी मारे है। कोई बात ना, बालक सै, समझ जाएगी। कद समझ जाएगी बाबू? इसने कितने दिन हो गए इन्हें? भाई, टेम लग गया करे बेटा, समझ आंदी, 1 मिनट में कौन समझ्या करे। बाबू, पहले तो गाम के ताने सुण्या करदो, ब्याह कोनी हो तेरा, ब्याह कोनी होवे। इब ब्याह हो गयो, तो इब इसके ताने सुणो। कोई ना, स्वभाव ढल जाएगा इसने, धीरे धीरे लाग जाएगी काम। मैं तो पहले ही ठीक था बाबू, कम तै कम आराम तै जिंदगी तो आराम कट्या करदी मेरी। अरे, पहले ठीक था, धीरज धरी, सारा घर नै नचाया करतो तू, मेरा ब्याह कोन करे, ब्याह कोन करे, ब्याह कोन करे। मन्ने के बेरा था बाबू कि न्यू बन जाएगी। बाबू, अब के करूं, मन्ने तो कोई रास्ता नजर कोनी आवे। कोई ना बेटा, न्यू कहा करे स्याणा आदमी, तेरा लेख भी उघाड़ उघाड़ देख, तेरा नसीब में इसी लिख राखी थी, कोई दिक्कत कोनी, सब ठीक। तो बाबू, ब्याह की तो मन्ने तावळ थी, फेर न्यू थोड़ी थी कि किसे बड़े घर की ल्या दिए ब्याह के, जो एक जमा ए माने कोनी कहणो। इसतै आच्छा बाबू कोए गरीब घर की ल्या दे यार, कहणो तो मान लिया रे। भाई, न्यू कहा करे, मिले ना संजोग अर झख मारे ना लोग, इसे सेती लिख राखे रे तेरा संजोग। मेरे तो खूब लिखे बाबू, ये बेरा कोनी किस तरह पार पड़ेगी। या तो भाभी का भी सिर पर चढ़ी रहे है, किसे बात को कहणो कोन माने बाबू, या तो हर टाइम घर में तकरार राखे सै। कोई बात ना, कर किमे समाई कर थोड़ी। इब किसने तो कह लिया, या तो बाबू शर्म वाली तो सै कोनी, कोई शर्म वाली हो तो किमे कहंदा भी ठीक लागे। अरे, किसे ने कहणो अच्छो कोनी, दूसरे ने कहो को घर की जात दे सै। तो इब कौन समझावे इसने? किस तै बात करो बताओ, कोई सै कोई रास्तो? करांगा समाधान, कोई बात। इब थाम ही बोलोगा तो थारा और सिर पर चढ़ जाएगी। इसे वा भी शर्म कोनी कि सुसरो लागे सै। या बात भी तो ठीक है। ये बाबू, मेरी तो खटा जाएगी। इब थारे स्यामी जिस दिन बोलण लग जाएगी ना, उस दिन और घणी मुश्किल हो जाएगी। गाम में और बेइज्जती बनेगी फिर। इबे तो भीतर भीतर चल रहा है, फिर गाम का भी कहण लग जाएगा, करा लियो ब्याह। वा तो सारी दिक्कत सै। न्यू कहा करे स्याणा आदमी, नकर्मा बाळक घर में जाम भी जा, रह भी जा। भाभी ने देख बाबू, कितने साल हो गए आई ने, आज तक अपने घर में इतनी भी तकरार कोनी हुई, सारो काम करण लाग रही सै। भाई, इसके माँ बाप का अच्छा संस्कार दे रखा था। हैं? ले बाबू, संभालूं मैं भी जाके भीतर का देवा, फिर उठ के किमे ना किमे। कर ले बैठ, ना जी। बैठे रह बाबू, तू तो आया है। ले मैं चाय बना ल्याऊं तेरे खातर, बैठ जा। भाभी तो जा रही हुई बाड़ा में, मैं ले आऊं बाबू बना के। देवर, के करण लाग रहा? चलो, यो तो मन्ने सुख हो गया। करण वाए बात है, मेरा आगे तो कदे थामने पाणी का गिलास भी ना, तीन ना धरया। अर मेरे दुराणी आए पाछे सारा काम घर का आराम तै कर दे हो। मन्ने काम करण की भी जरूरत कोना पड़ती। कहना इसे इसे देवर भगवान सब ने दे। भाभी, क्यों इसी बात करण लाग रही सै? अर मेरे गेल तो बण रही सै। बस समझ कोनी आण लाग री, करूँ तो करूँ के? भाभी, मन्ने कोन बेरा था कि ब्याह करवा के इतनी खराब माटी हो जाएगी। जब तो न्यू कहा करदे, अक मेरा बहू ल्या द्यो, बहू ल्या द्यो, उसका भी ब्याह हो गया, फलाणा का भी ब्याह हो गया, मन्ने लोग रांडे कहण लाग गे। जब तो कहा करदे, अक आराम तै खा ले दो रोटी, किमे ना धरया इन्नू है। तो भाभी, बहू तो तू भी आई थी घर में, तन्ने तो कदे भाई पे काम कोन करवाया। फिर रामपाल, पाँच उंगली बराबर ना होया करती, ठीक है? इसने तो सींगां माटी ठा राखी है, इसने तो ऐश आराम चाहिए है। मेरे स्यामी भी बोल थी, मैं तो ना सुणूं, तू तो सुण ले है। हे भाभी, मन्ने तो न्यू कही थी कि मैं काम सारा कर लूंगा, फिर काम तो भी कोन सारदी, या तो निचली भी कोन दी, सारा दिन सिर पर चढ़ी रहे है, तेरा भी। चाह चढ़ा रखी के तन्ने? हाँ, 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 चाह वो। हाँ, तो न्यू करिए, एक कप चाह ना मेरे कमरे में भी ले आइए, ठीक सै? कम से कम तेरे हाथ की चाह तो पी लूंगी। न्यू तो स्पेशल तो बना के दे कोना, बहू ने तो रोज प्यावा है, एक आधी बार भाभी ने भी प्या दिया कर। चलो भाभी, उसका तो बनाऊं। तो गाऊंगी, अक देवर मेरे खातर चाह बना के ले आवा है। भाभी, जरा एक कप ए बनाऊं, बड़ा तेरे खातर और बना दूंगा। चल ठीक सै, थोड़ी देर में नमकीन चावल और बना लेइए, ठीक सै? ठीक सै भाभी। देख, भाभी भी बदल गई, पहले सारा काम करया करदी, देवर पे किमे काम कोन करवाया करदी। अर इब देख, बेरा कोनी भाभी, ले चाह संभालूं जाके। इसी बन्नो आ रही है, सारा काम इस पर करवाण लाग रही है। किमे न किमे तो करना ही पड़ेगा। अरे, चुपके दिन के करण लाग रही है? के करण लाग रही है? यो के चाल रहा है? तू ही देख ले के चाल रहा है। ये किसने के कह दिया, किसे ने किमे का असर पावा है? जो भी होण लाग रहा है, वो गलत होण लाग रहा है। देख, इब तक तो हंसी मजाक में चल रही थी बात, माड़ा मोटा काम करवा दे था, वो तो चल नहीं बझया। अरे इतनी तो कह के भी ब्याह करवाया था। भाई घर का कर देगा, पर यो सारा काम थोड़ी करेगा, वा के करे महारानी, सारा दिन सूती रह, बेड तै नीचे पां कोन धरदी। इतनी कौन सी रही है इस खानदान की है या, जो करोड़पति की बेटी आ रही है या कि मैं हाथ पल्ला कोनी लांदी। ये बता के कह सकां हां, हैं? हाथ तो रामपाल ने कटवा लिए हाँ भर के। खाण नै इसी आग लागी रहे, मेरे खातर यो भी ल्या दे, मेरे खातर चाउमीन ल्या दे, बर्गर ल्या दे, 24 घंटा झोले भर भर के आवे, न्यू क्यूकर ढूंढ बसेगा? और कै दिन तक आऊंगी ये? और भागवान। पेट तो रोटियां तै भरेगा, चाहे किम्मे खा लो। तन्ने भी दिए थे 2-2.5 हजार रुपये, रामपाल बतावै था, कभी ल्या दिया कर इस खातर किम्मे। फिर मन्ने दोनों देखी राड़ तै बाड़ भली, मखा ले लड़ाई कोन्या होगी। तो मन्ने भी दिए थे 3-4 हजार रुपये, मन्ने दे लिए। फिर हम कै दिन देवांगे? आपां कै दिन देवांगे? कल म्हारे खर्चे कोन्या, इब हम तो म्हारी आंत मूस राखां और इस महारानी ने पूजे जावां। ये तो करनी पड़ेगी बातचीत। बाबू तै बात करके ना हो रही है, न्यू करां इसकी माँ धोरै फोन कर द्यां। बहुत हो रही है, पाणी ना सर तै ऊपर जा रहा है। कल तो हंसी मजाक में ले रहे थे, चल कोई बात नहीं, एक आधा काम में हाथ बटवा दे। इब तो 24 घंटा का तड़के लाग्या था, झाड़ू पोछा भी करया इसने, कदे चाह बना के बेड पर दे के आया, यो खेतां तै देखदा ए कोन्या, खेत में जाके देखा है। करे के बेचारा, बेबल हो रहा है यो भी। यो राजी होया रहा करता, मेरे खातर बन्नो ल्या दे, बन्नो ल्या दे। इतना काम कद करया होड़ा है? तन्ने के कदे, आज 5-6 साल हो गया अपना ब्याह ने, तन्ने आज इतना काम कदे ना करवाया इस तरह। रोटी बैठे मन्ने तो कदे न्यू भी ना कही, अगले पाणी गिलास भी दे दे तू। मैं खुद बेशक दे दिया करदी पाणी गिलास। अर या बात कहवै भी था, मखा मैं किसने के कह दूं भाई। चल, ठीक सै ले। आज मैं किमे कह दूंगी तो न्यू कह देंगी सासू कोना सर पे, इब जिठानी ना या खुद सासू बन रही है, ऑर्डर मारा है इस पे, या कोना जीण देंदी, ये बात हो जाएगी। कहंदी। ये बराबर नहीं है, बराबर की ढाल रहेगी, मैं सुनूं थोड़ी ना की, कल सर पर चढ़ रही थी, अक मेरे खातर चाह बना के दे दे। तेरे तै कह थी? हाँ, मेरे तै कहवै थी, मखा अपना आदमी तै कह, 100 बार मेरे तै किमे नहीं कह देगी, ठीक है, चाह पानी तो बना के पी सकै है, इसी तू लंगड़ी थोड़ी ना है, अपाहिज है तू, कती तेरे हाथ कट रहे हैं, किमे काम में कोना होंदा। इस सिंगल में कितना तड़के पर लाल होठ करके ना कती चाल पड़ा बंदड़ी बन के ना, नहा धो के बैठ जा बेड पर, कै दिन खाओगी बैठी? और कै दिन आ जाएगा, वो कहा करे जोहड़ कुएं भी रिझ जाया करे। अरे हंसी मजाक की बात होली बहुत, इब तो मन्ने बेचारा पर दया आण लागी, एक टांग का धणी यो, हैं, सारा घर का काम करण लाग रही है, इस महारानी ने शर्म कोना आंदी, अक सारी शर्म बेच खाई इसने। चल, ठीक सै, आजा, घाल दे रोटी मेरे। बाबू आएगा, आके बात कर लेंगे। बाबू। ठीक सै के? हम तो ठीक सां बाबू, पर जो इस घर में हो रहा ना, वो ठीक कोना हो रहा। के हो रहा बेटी? थमने इब ताईं बेरा ही कोना बाबू के हो रहा है। मन्ने तो कोनी बेरा बेटी। बाबू, रामपाल सारा काम करी जा है, नू बता कि क्यूकर देखां? हैं? या बात भी सही कह। बेचारा बाबू लत्ते ताईं धोण लाग्या, पन्नड़ी की है। हाँ? लत्ते ताईं धोण लाग्या यो। नू बता, बुहारी, पोछा, सब किमे करण लाग रहा है। हैं? तो बेटा करण, उस चौधरण धोरै फोन करूँ मैं, उन्हें बुलाऊंगा और इसके औकार दिखाऊंगा, हैं? इब नू कह देगी इसकी माँ, भाई, तम इतनी बात हो रही थी, तो कम से कम मेरे धोरै फोन कर सको थे। आज ताईं तो नू देखां थे, चल कोई बात ना, चलण द्यो, चलण द्यो, ले, इब समझ जाएगी, सुधर जाएगी, सुधर जाएगी। मन्ने कितनी बार समझा लिया माणसां की ढाल बिठा के ना, पर इसका तो अक्ल ही कोनी आ रही। या बात ठीक कह बेटी, जरूर। हाँ, तो फोन कर द्यो एक बार इसकी माँ धोरै। रामपाल ने बुला कित सै एक बार यो। रामपाल तो बेरा कोनी कित जा रहा, तू एक बार फोन तो कर ले। अरे भाई रामपाल। हाँ भाई। या बिरान माटी तेरी। के करां भाई, पूछे ना तो के के करना पड़ा, लेटरिन ताईं साफ करनी पड़ रही भाई। अच्छा रे। ये तो कुर्ते कुर्ते धोण लग रहे हूँ भाई। और अपनी सुना, किस तरह चली जिंदगी? बस मेरी तो ठीक सै, सुन मेरी बात। इब ते तो मैं ले रहा था मजाक काम तेरे ताईं। हाँ। हैं? अरे देख भाई, मैं सीरियस हूँ तेरे, देख, या हालत मेरे पर देखे ना जांदी। तो इब के करना चाहिए भाई, तू ही बता दे कोई रास्ता। अरे भाई, रास्ता तो मैं बताऊंगा तेरे ताईं, तेरा दोस्त हूँ, तेरा माँ जा भाई नहीं हो तो क्या होया, तेरा भाई बराबर ही हूँ। ना, वा बात तो सही भाई। खुद सोच, देख, तेरे सीता बरगी भाभी, राम बरगा भाई, तेरे ते कदे किसी चीज की कमी फील होने दी थी? आज तक कोनी होने दी, भाभी बरगी तो लुगाई नहीं होने की। हाँ जी, मुंह में तै काढे ना, उसी तरह का उपाय थी। आ देख, तेरा के चा चढ़ा, बोला, ब्याह कराऊंगा, ब्याह कराऊंगा, लोगों की बातां में आ गया। चा के चढ़िया भाई, ये लोगों के ताने मार गए भाई। हाँ, तो उसके कारण मन्ने करना पड़ गया ब्याह। अरे भाई, न्यू कहा, सुणे सबके अर करे मन के, और ही बात ने एक कान तै सुणे, दूसरे तै काढनी चाहिए। सुन मेरी बात। एक तो रास्ता बता दे भाई कोई। यह तो बताना होते तई भाई, यह है एक बला, इस तै पंडा छुटा ले भाई, तू इसने तलाक तलूक दे दे। तलाक? हाँ, तन्ने फिर भी घणा चाह रहा है ब्याह का, तो तेरे मोल की बहू ला दूंगा मैं। अच्छा रे। हाँ, इस तै पंडा छुटा ले भाई, देख। देख ले भाई। हाँ। पंडा कदे नाटगी फिर? अरे किस तरह नाट जाएगी? तू तलाक चाहता हो या किस तरह नाट जाएगी? तलाक किन हो जाया करे? और के तो? किस तरह के करना पड़ा, मन्ने तो ज्ञान कोनी भाई इतना, मैं तो पढ़्या लिख्या देख, वा तेरे तै दुखी, तू उसते दुखी। हाँ। बस तलाक न्यू समझ ले होया पड़ा है, वकील तै बात कर लूंगा मैं। यार, उसमें तो कोर्ट कचहरी के चक्कर काटने पड़ेंगे। अरे, किमे कोनी काटना, एक बार जाना सै, दूसरी बार फिर तावले कर करा दे। आजकल वकील जितना पैसा फेंकै हैं ना, वो तो तमाशा देखो बात सै। घर की बदनामी भी होगी भाई इसमें तो। भाई, तेरी थोड़ी बदनामी कम सै के, पहले गांव वाले उस तरह जिक्रा करा करते तेरा, अरे को ढाल करे सै। करे सैं भाई, न्यू सै भीतर भीतर कर लियो सूं, बाहर कान थोड़ा घाटे बेरा पाटा सै। भाई, देख फिर बाकी के छानी रह रही भाई, भाई बात सै। हाँ, बस ते बता दी है, ये मैं जा सूं, के सुन ले बड्डमा, हैं? तो भाई, इब तू बतला के देख ले घरे अपने भाई तै यार, मैं तो शर्म आवे बात भी करदे। चल, मैं बतला लूंगा, नहीं मैं ना तन्ने के बतलाना है, तू बतला तेरी घराली तै सीधा। अरे घराली तै बतला लूंगा मैं। हाँ, तो बतला, तू बन जाण दे, वो सुन लेगी, क्यों मेरे तो डंडे मरवाओ तू? चाय पीने का सीन सै घर में, वो खुआओगा तू मेरा। चल भाई, तू कोई बात बूत कर ले, वकील तै होंदी है तो। अर बाकी देखूं ना छेड़ के। हाँ, ठीक सै, इसमें है ना, थोड़ा सर्फ गेर लिया कर कपड़े में, तो तावला मैल उतर जाओगा। मन्ने जाण दे। ठीक सै भाई। हाँ। कह तो ठीक गया यो। इससे तो मोल आली बहू ठीक, कम तै कम दबी तो रहोगी। अर या तो देख, सारा काम करवाओ सै। बाकी करके देखूंगा बात मानना की तो। अर बाकी माननी पड़ी सै। पंडा या भी छुड़ाना चाहवै सै मेरे तै, अर मेरा इसतै छुट जाएगा। बर्तन तो पाछे धोऊंगा, पहले जाऊं सूं भीतर। बाबू, ये देख, देख्या कोनी जांदी रामपाल की हालत। अरे कोई जो भी डिसीजन है, लेना पड़ेगा। बेटा करण, बात तो तू सही कह सै, मन्ने भी कई दिन हो गया पैर बोसदी, मैं तो जिक्र ही कोनी करया। बाबू, चुप कै दिन रहांगे? यो तो एक ना एक दिन तो वा कहा करे, कुलड़े में गुड़ फोड़ा तो किमे कोनी होवा, गली में जाके फूटेगी। आज आपां चुप बैठे हैं, या सर ने भी फोड़ेगी। न्यू करां, हाँ, इब उसकी माँ धोरै फोन कर राख्या है, इब आण नै ही हो रही होगी, ठीक है? अर बात कर ल्यो बैठ के न, या के चाहवै है, रहणा चाहवै है या कोना रहणा चाहंदी, क्यों इसकी जिंदगी खराब करवा राखी बेचारा की। भागवान, पहले रामपाल तै बूझांगे। बाबू, क्यूकरे करके मेरा इसतै पंडा छुड़वा द्यो। मैं छिक लिया इस बन्नो तै। लोग न्यू कह्या करै कि भाभी के होंदी टूक कोनी मिल्या करै, लेकिन मेरी भाभी तो सीता बरगी सै अर राम बरगा मेरा भाई सै। मैं तो बिना बन्नो सार ल्यूंगा। बाबू, क्यूकरे करके मेरा पंडा छुटवा दे। मौसी तो आओगी जब आओगी, फिर मुस्कान ने मार रुक्का। कोई ना, मौसी आए पाछे बुला लेंगे, आण नै ही हो रही हो। आए पाछे। करया था मैंने फोन। कर ले, आएगी मौसी भी। राम राम। राम राम मौसी। ठीक हो बेटा? हाँ, ठीक हूँ। देख। मैं तो ठीक के सूं बेटा। ठीक तो के है चौधरी, ठीक न तो कड़े जांगा। हाँ, वो तो मन्ने बेरा पट ए लिया। मौसी। इतनी गर्मी में दुखी करे मौसी। मेरे भाई का कति जीना हराम कर दिया है। अर हम तो बालक समझ के लेके आए थे, म्हारे घर में तो उसने वो कोहराम मचा राख्या है। मेरे भाई का 6 महीने में कति सुपड़ा कति कर दिया है, घर तै बाहर नहीं लिकड़ता। लत्ते सवेरे लागा काम करण, सांझ ती उसे के काम करी जा है। अर खाण की चीज मौसी पहले सुन लो, जो चीज म्हारे तीन पीढ़ियां में ना खाई ने, वह चीज सवेरे पहला मंगवानी शुरू कर दे। सांझ ती मेरे बाबू की पिलसण अर मेरी कमाई सारी उसके खाण पीण में जा है। अर मौसी बस इब तो नाक तै पाणी ऊपर जा लिया है अर मरण की नौबत आ गई मेरे भाई की। बोल ले, बोल मार। बेटा, उसने बुला तो एक बारी, मेरे सामने तो ले आ उसने। माँ, ठीक है। माँ तो का मेरे, तू मेरी बात सुन। ये सुण लाग रही हूँ मैं। माँ, के हो गया? वो भी कोनी रहा किमे, ये संस्कार दिए थे मन्ने तन्ने? हैं? तन्ने रियल जूस भावै है के? अरे इसी का तरह सोणा तेरे बाप का घर में था, तन्ने न्यू भी बेरा के तेरी मौसी का घर तन्ने दिखाई थी। ए बेशरम। अर चौधरी, समझा तो समझा दो। समझा दूंगी जी। म्हारे सिर पर का पानी जा लिया। चिंता करण की जरूरत नहीं है। अपनी ले जाओ। जी, इसी बात ना को, मैं इसकी समझा दूंगी, आगे नहीं बोलेगी या। मौसी, समझाण की बात या है, म्हारी ओड़ तै, मेरे भाई की ओड़ तै तलाकनामा करवावांगे हम तो। हमने मारणा कोनी म्हारा भाई। बेटा, मैं जमा मर जूंगी, मेरा ब्योंत कड़ा है बेटा अटका ब्याहण का, मन्ने तो मुश्किल तै बारणा आगे तै ठाई थी। क्यों मौसी, या तो न्यू कहती मैं तो एसी नीचे रही जाऊं हूँ, अर मैं तो बोल्या सवेरे के नाम अपने सैंडविच खाणे शुरू करूं हूँ अर शाम ने पिज्जा खाऊं हूँ। पेट भर आई रोटी मिली थी के पहला? ए बेशरम है, क्यों मेरी इज्जत तार के धर दी? तन्ने न्यू बेरा है के तेरे बाप का मरे पाछे एक टुकड़ा टुकड़ा के मुहताज रहे हाँ। सिर पर छात कोनी मेरे, वो झोपड़ी गल रही, वहां भी टपका सै। अरे तनी सी जा तारीफ की, हैं? रो भी सा। माँ, मन्ने माफ कर दे। माफ है, माफ कर दूं, माफ है। तन्ने कुआं में गेरूंगी। माफ कर दूं तन्ने, माफ के काम करे तन्ने? ना माँ, होगी मेरे पे गलती। मैं अपने पुराना दिन भूल गई थी। मैं सोची, मेरे तो कोठी है, एसी तो है ही कोनी। हाँ, अरे मैं वाया हवा तेरी बात दिखा दी वा, वो कोनी कहा करे के शेर की हांडी में सवा सेर घल जे नी, तो वा पाट्या करे बेटा। हाँ, तन्ने वा तेरी औकात दिखा दी। अर रही बात माफी मांगण आली, मेरे पे माफी मांगे किमे कोनी, तेरे सुसरे पे माफी मांग। अरे, हाय बुढ़िया। बाबू, मन्ने माफ कर दे। माफ तो कर देंगे, अर माफ तो ने जाके मौसी करेगी, हम कोनी राखां तन्ने। अर तू न्यू बता, या मौसी तो बहुत अच्छी है, तेरे फूक लागी किसकी? बेटा, मन्ने तो बहुत अच्छे संस्कार दिए थे, बेरा नी मेरे संस्कारां ने कड़े गुमा दिए इसने। चौधरण, या तो एक संस्कार कोन लेके आई। हमारा इसा हम तावळा सा फोन करणिया भी कोन था, हमारा तो जम्मा नू जम्मा मखा तो घर कुछ तहस महस हो गया। यो दिन देखण खातर जामी थी के तन्ने, तू हुंदी क्यों नहीं मरगी मेरे? हाय, तन्ने न्यू शर्म आनी चाहिए, बाप तेरे नहीं, भाई तेरे नहीं, तू कूदे क्यां के कारण सै? कूदे, इसने तो म्हारा पूरा कुणबा कुदा राख्या है, लोग हंसे म्हारे पे। इसे भले आदमी मिल गए, घणे तगड़े तगड़े लोगां ने कोनी मिलते ये आदमी, अर हमने भूखे भिखारियां ने मिल गए ये। अर चौधरण, एक बात और पूछ ले, कदे पांच आंगलियां में छोरा अड़ाई हो? चौधरी साहब, मेरी बेटी का मैं माफी मांगू, कर दो माफ, अनजाना में होगी होगी गलती। चौधरण, इसमें थारी के गलती सै, तम क्यां हाथ जोड़ो? निरभाग बालक आ भी जा अर जाम भी जा, या हमारा निरभाग आए। चौधरण, इसमें थारी के गलती सै, तम तो अच्छा संस्कार दिया था। यही तो मैं सोचूं चौधरी, हाँ, क्यों मेरी नाक कटवा दी? मेरे संस्कारां में के कमी रह गई थी? ना माँ, तेरे संस्कारां में कोई कमी कोनी रही। तो फिर यू के करया तन्ने? माँ, कमी तो मेरे दिमाग में थी, जो तेरे संस्कार भूल के मैं मेरी बुआ के सिखाए में आ गई। अर माँ, मैं हाथ जोड़ के तेरे ते माफी मांगू, आगे तन्ने कोई शिकायत का मौका कोन दूं माँ। मेरी बात सुन ले ध्यान करके ने, मेरे नाम की आज तू मरगी, अर मैं तेरे नाम की मरगी, अर मेरे बाम चौधरी, चाहे इसने मारो, चाहे छोड़ो, मैं इसकी कोई रवादार कोनी। माँ। या चाली जी। मौसी। माँ। देख ले बाबू, नू कदे सोची ना थी मौसी, नू चली जागी। अरे चौधरण तो बहुत भली सै, मैंने किसकी सीख लगी सै इस बहू के। इस तै कह दे, के खड़ी आड़ बाट देखे, चली जाएगी। तेरी वजह से मेरी बात तो तेरी आत्मा रोई होगी। हैं? मेरी थोड़ी बहुत नू सोचनी थी, अक मैं कित आ रही हूँ, और मेरे सर पर बाप कोन्या, भाई कोन्या। उस विधवा लुगाई की के गलती थी, हैं? इतने अच्छे संस्कार दे राखे थे, अच्छी तरियां अपना घर बसावा, और तू, इब उसकी आत्मा रोंदी जागी, तन्ने अच्छा ना करा मुस्कान यो। दीदी, इब तो मन्ने किमे भी कह लो, अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। मेरे पैरां में के गंगा बहावै सै? एक घर को धणी भगवान समान हो सै, इस पे मांग माफी भाई। स्याणा, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती होगी। अरे दीदी, तम भी मन्ने माफ कर दो, मन्ने थारे ती ना बहुत ही भला बुरा कहा है। कोई बात कोनी। क्यों ये मगरमच्छ के आंसू बहाण ला रही है? तू सुधरण वाली कोनी। हो जाया करे गलती, कोई बात नहीं, माफी मांगण लाग रही है, इसने अपनी गलती का एहसास हो रहा है। भाभी, तन्ने लगे सुधर जाएगी? सुधर जाएगी, रामपाल, कोई बात नहीं। या भी किसी की बात में आ गई थी, अर भाई सुधर जाएगी। कोई बात ना, भाज के बावड़िया, वो भी माणस हो सै। मेरी बात सुन। माफ करया कर बेटा। सारा काम करेगी ना? मैं सारा काम, तन्ने कहने की जरूरत कोनी पड़े, मैं सारा काम अपने आप कर लूंगी। अच्छा। और वो तो मैं पागल थी, मैं मेरी बुआ की बातां में आ गई, वा नू बोली कि तेरा आदमी शरीफ सै, उसने आंगलियां पर नचा के रखा कर, नहीं तो वो तेरा आगे होने लाग जाएगा। अरे इस बहकाए में ना मैं नू सोचे गई, कदे मेरे तू मार पीटण ना लाग जाए। दिमाग कोन था तेरा जमा ए? चल, हलवा बना मेरे खातर, आ जा, बैठूंगा भीतर। यो भी बाबू भोळा है। कोई बात नहीं, कहा करें। अक्कल आ जाए, पाछे वा भी अच्छी हो सै। कोई बात नहीं, या तो सुधर जाएगी। और नू कहूँ थी, पर फोन कर दियो मौसी धोरै, एक दो दिन में फिर बुला लियो, क्योंकि उसकी भी आत्मा बतेरी रोई, बेचारी रोई। ना, ना, फोन तो कर देंगे। और देख्या के मार राखी थी बात, बोले, म्हारा नू है और म्हारा नू है। तो अपन तो बेरा था, मौसी ने बता बेटा, रखी नू कहा करें। वो मौसी बताएगी। सीख पत्थर ने पाड़ दे। मौसी बताएगी, वो उनके के नाम देख ले, कोठी में दिखाई थी, आपां नू जाणे के नाम या कोठी इनकी है। वो पड़ोसियां की फिर अपन पूछी तो कोना, कोई बात कोनी, वो तो बेचारी सारी बातां खोल गई थी। मौसी अच्छी थी, देख, अच्छी बात कह के गई है, नहीं तो आज के टाइम में बाबू, 90%, 90% माँ है ना, वह अपनी छोरी की मेर ले है। और इस आज के दिन ने इस्से वजह ते घरां में तलाक होण लाग रहे हैं और इस्से वजह ते घर पाटण लाग रहे हैं। केस मुकदमा जितने चल रहे। जे इसी इसी माँ सबकी हो जा, तो सबके घर बस जा। हाँ, सब छोरी आगे जाके अड़बात करा ही कोन्या, ना क्या न करेगा जी।